आदिविविधं सर्वं समेडन च ते प्रभो सत्तायुक्तं बभुवेशन विघ्नेशाय नमो नमः तथा मंत्र गणेशान वीर्यहीना बभूरिवीरे स्मरेण पुनर्ढूढे वीर्युक्तान् कुरस्वते सर्वं सत्ता समायुक्तं मंत्रपूजादिकं प्रभो मम नामना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलयाः महामन्त्रान् जपेन स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भक्तन्तु त्वप्रसादतः गणेशाय नमस्तभ्यं हरेम्बाय एकदान्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्य पते नमः गणेश कीलकमिदं कथितं ते प्रजापते शिवा प्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं या पठिष्यति भावेन जपत्वा ते मन्त्रामुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नाम्ना मन्त्रसमद्भावाम् एनं त्यक्त्वा गणेशः मन्त्र जपति नित्यादा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः।